वशिष्ठ, हे नी? जमदग्नि मन सप्त ऋषि में गिनती। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। बहू रेंगही तेकर पाँव देखही, पाँव ला। बने दमदम ले माढ़े गोड़ ह, खड़ऊ गोड़ सही गोंडा झन परे। बहू पाँव ला, न कोंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कभी ओको ना देखत हे। एक अंगूर रेंगही तेन मांगबे हो। त सियान मन पसंद करथे, ते टूरा मन पसंद नहीं करे। जा रे, सुहेला म छोकरी देख के आन, तोरे पसंद से हो जाएंगे। हम टूरा टूरा जाबे, तोरे लइक पहिर के निकली छोकरी। कोट, जींस, वींस सब लीजिए, चाय का जोरदार है। हाँ, वो काम बूता नहीं सके। जइसे बन तइसे मांगबे तब बनही भाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सप्त ऋषि मन चले लग गे। पार्वती तपस्या में बइठे हे, ओकर अनेक प्रकार से परीक्षा ले लगे संत मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब्बड़ सुंदर दिखत हस, काबर तपस्या करत हस वो? का कारण हे तपस्या के? कहे लगे, मैं शिव जी पाए बर तपस्या करत हूँ बाबा। कहे लगे, घर न घाट, न खाए चिंता, न सुते चिंता, अपन आप के चिंता नहीं करे, तोर का वो चिंता करे? तेकर बर तो याचना करत हूँ। अब अतक सुंदर हस बेटी, तोर बर दूसरा छोकरा खोज देबो हम। वो तो रांधे तक नहीं, मांग के खाथे अउ सुतथे। अब कते कर सुतही तेकरो ठिकाना नहीं हे, न घर न घाट, तेकर बर ते कार प्राण ल दे देथा। तोर बर दूसरा छोकरा खोजबो। पार्वती हंसे लगे, त कोन छोकरा? कथे, वहाँ बैकुंठ श्रीपति। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। विष्णु जी असन तोर पति मिल जाही, अइसे किस नहीं। पार्वती मैया के मन हटत नहीं हे, कहे लगे, बाबा, कइसे? अजी जनम जनम तेरा सागर हमारी राम हो सिया राम। हमारी राम हो सिया राम। वरौ शंभु ने तो रहूं कुंवारी राम हो सिया राम। वरौ शंभु ने तो रहूं कुंवारी राम हो सिया राम। वरौ शंभु ने तो रहूं कुंवारी राम हो सिया राम। वरौ शंभु ने तो रहूं कुंवारी राम हो सिया राम। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गया। तोर लिखे रामायण। भर भजवाथे आसपास लाभ दे। कम से कम ये ताली ल बजाओ, उही मोर पावर दाई ददा हो। सब ल ताली बजा दे। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गया। तोर लिखे